ನಮಸ್ತೆ ಸ್ನೇಹಿತರೆ ಇವತ್ತು ಗುರುವಾರ ರಾಯರ ಗಾಯತ್ರಿ ಮಂತ್ರ ಮಂತ್ರವನ್ನು ಹನ್ನೊಂದು ಸಾರಿ ನನ್ನ ಜೊತೆ ಹೇಳೋಣ ಬನ್ನಿ ರಾಯರ ಕೃಪೆಗೆ ಒಳಗಾಗೋಣ ನಾವು ಹನ್ನೊಂದು ಸರಿ ಪ್ರತಿ ಗುರುವಾರ ಹನ್ನೊಂದು ಸರಿ ನಾವು ಅಥವಾ ನಲವತ್ತೆಂಟು ಸರಿ ಅಥವಾ ನೂರ ಎಂಟು ಸರಿ ನೀವು ಗಾಯತ್ರಿ ಮಂತ್ರ ಅಂದರೆ ರಾಯರ ಗಾಯತ್ರಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಓದಿ ನಮ್ಮ ಇಷ್ಟಾರ್ಥ ಸಿದ್ಧಿಯಾಗುತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ನಾನು ಹನ್ನೊಂದು ಸರಿ ಗಾಯತ್ರಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಓದ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ರಾಯರ ಗಾಯತ್ರಿ ಮಂತ್ರವನ್ನು ವೆಂಕಟನಾಥಾಯ ವಿದ್ಮಹೇ सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे तिम्मण्णपुत्राय धीमहि तन्नो राघवेन्द्र प्रचोदयात् ॐ प्रह्लादाय विद्महे व्यासराजाय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो राघवेन्द्र प्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे तिम्मण्णपुत्राय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ प्रह्लादाय विद्महे व्यासराजाय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो राघवेन्द्रप्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे तिम्मण्णपुत्राय धीमहि तन्नो राघवेन्द्रप्रचोदयात् ॐ प्रह्लादाय विद्महे व्यासराजाय धीमहि तन्नो राघवेन्द्रप्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो राघवेन्द्रप्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे तिम्मण्णपुत्राय धीमहि तन्नो राघवेन्द्रप्रचोदयात् ॐ प्रह्लादाय विद्महे व्यासराजाय धीमहि तन्नो राघवेन्द्रप्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो राघवेन्द्रप्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे तिम्मण्णपुत्राय धीमहि तन्नो राघवेन्द्रप्रचोदयात् ॐ प्रह्लादाय विद्महे व्यासराजाय धीमहि तन्नो राघवेन्द्रप्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो राघवेन्द्रप्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे तिम्मण्णपुत्राय धीमहि तन्नो राघवेन्द्रप्रचोदयात् ॐ प्रह्लादाय विद्महे व्यासराजाय धीमहि तन्नो राघवेन्द्रप्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो राघवेन्द्रप्रचोदयात् तिम् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे तिम्मण्णपुत्राय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ प्रह्लादाय विद्महे व्यासराजाय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे तिम्मण्णपुत्राय धीमहि तन्नो प्रचोदयात। ॐ प्रह्लादाय विद्महे व्यासराजाय धीमहि तन्नो प्रचोदयात। ॐ वेङ्कटनाथाय विद्महे सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो राघवेन्द्रप्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे तिम्मण्णपुत्राय धीमहि तन्नो राघवेन्द्रप्रचोदयात् ॐ प्रह्लादाय विद्महे व्यासराजाय धीमहि तन्नो राघवेन्द्रप्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो राघवेन्द्रप्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे तिम्मण्णपुत्राय धीमहि तन्नो राघवेन्द्रप्रचोदयात् ॐ प्रह्लादाय विद्महे ವ್ಯಾಸ ರಾಜಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ರಾಘವೇಂದ್ರ ಪ್ರಚೋದಯಾತು ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ ಓಂ ಗುರುಬ್ರಹ್ಮ ಗುರು ವಿಷ್ಣು ಗುರುದೇವೋ ಮಹೇಶ್ವರ ಗುರು ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರುವೇ ನಮಃ ಎಲ್ಲರೂ ಈ ಗಾಯತ್ರಿ ಮಂತ್ರವನ್ನು ರಾಘವೇಂದ್ರ ರಾಯರ ಗಾಯತ್ರಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಹನ್ನೊಂದು ಸರಿ ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು ಸರಿ ನಲವತ್ತೆಂಟು ಸರಿ ಅಥವಾ ನೂರ ಎಂಟು ಸರಿ ಜಪಿಸಿ ಪ್ರತಿ ಗುರುವಾರ ಜಪಿಸಿ ರಾಯರ ಕೃಪೆಗೆ ಒಳಗಾಗಿ ರಾಯರು ನಮ್ಮ ಇಚ್ಛೆಯನ್ನು ಪೂರೈಸುತ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇಲ್ಲಿಗೆ ನಾನು ಈ ಗಾಯತ್ರಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಮುಗಿಸುತ್ತೇನೆ ಎಲ್ಲರೂ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಹೇಳೋಣ ಓಂ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ ನಮಸ್ಕಾರ ಸ್ನೇಹಿತರೆ